संगवारी हो, अभी लगातार फिर एक बार छत्तीसगढ़ के हमर जस गीत के सम्राट दुकालू यादव जी के आवाज एक बार फिर ओकर नाम ह गूंजत हे। लोगन मन के जो मांग हे, छत्तीसगढ़ के जो जनता के मांग हे, ओकर गाना ला सुनने वाला, देखने वाला, ओला चाहने वाला लोगन मन के मांग हे कि ओला जस गीत के सम्राट कहिथन हमन। हमर छत्तीसगढ़ के जो जस गीत हे, ओला ग्रामीण अंचल से अंतर्राष्ट्रीय अंचल तक के जो पहुंचाए के काम करे हे, कड़ी संघर्ष और मेहनत करके, तो ओला पद्मश्री से नवाजा जाए, पद्मश्री मिलना चाहिए। ऐसे करके अभी सोशल मीडिया में बहुत ज्यादा तेजी से वायरल होवत हे। और जानकारी के मुताबिक ये बात ह मिले हे, सामने आए हुए। आप मन ला मैं बताना चाहता हूँ, जो अभी फिलहाल छत्तीसगढ़ के जस गीत के सम्राट दुकालू यादव जी के जो नाम अभी वायरल होवत हे धीरे धीरे, पद्मश्री से नवाजा जाए, मिलना चाहिए, ऐसे करके एकर पहली दुकालू यादव जी के जो नाम रहिस हे, वो नाम एक सामने आए रहिस हे। और मैं भी ओकर ऊपर वीडियो बनाए रहे हूँ। ऐसे बात नहीं है कि दुकालू यादव जी हा कार एक्सीडेंट में निधन हो गए हवय, ऐसे करके, जेकर ऊपर म दुकालू यादव जी हा अपन स्वास्थ्य के ऊपर खुद बताए बर सोशल मीडिया में वीडियो डाले रहिस हवय और बोले के रहिस हवय कि कुछ लोगन के द्वारा से बदनाम करे के मंशा से ओला सोशल मीडिया में वायरल करे रहिस हवय और मोला बदनाम करे के कोशिश करे रहिस हे कि दुकालू यादव जी के कार एक्सीडेंट में निधन हो गए हे, ऐसे करके, जेकर ऊपर मैं खुद वीडियो बनाए रहे हूँ और मैं भी बोले रहे हूँ कि ये जो खबर है, वो खबर हा झूठा है, ऐसे करके। आप मन ला मैं बताना चाहता हूँ, जो छत्तीसगढ़ के भिलाई सेक्टर 9 से जो सफर है दुकालू यादव जी के, जो आज अंतर्राष्ट्रीय तक के जस गीत ला पहुंचाए के काम करिस, माता रानी के भजन कीर्तन और जस गीत ला गाए के काम करिस, हम सब झन ला नवा नवा लय, नवा नवा कला और नया नया संस्कृति से सिखाए के काम करिस। और अभी फिलहाल सोशल मीडिया में जो खबर फैलत हे, धीरे धीरे लोगन मन अब आवाज उठावत हे कि दुकालू यादव जी ला पद्मश्री से नवाजा जाए, पद्मश्री मिलना चाहिए करके, तेमा कोई शक के बात नहीं है। काबर कि जो कड़ी संघर्ष और मेहनत करके जो व्यक्ति कला ला ग्रामीण अंचल से अंतर्राष्ट्रीय अंचल तक के जो पहुंचात हे, ओला मिलना चाहिए भाई। काबर कि ओकर कड़ी मेहनत, कड़ी संघर्ष और ओकर कला ला देखते हुए आप मन ला मैं बताना चाहता हूँ, छत्तीसगढ़ के जो जस गीत के सम्राट दुकालू यादव जी हवय, वो एक से बढ़ के एक गाना गाए हे जस गीत मा। और जस गीत अतका बेहतरीन लय के साथ गाए हे भाई, ऐसे लगथे कि सही मा जस गीत के जो सम्राट हवय, ओला माता रानी हा सही मा पर्सनल बना के दुनिया अउ धरती मा भेजे हे, ऐसे लगथे काला, दुकालू यादव जी ला। ठीक है, एकर वजह से भाई हम तो कथन कि लोगन मन के जो आवाज है, जनता के आवाज है, ओकर ऊपर एक बार जरूर शासन प्रशासन ला ध्यान देना चाहिए और ओला जो पद्मश्री से नवाजा जाए, ऐसे आवाज उठत हे, ओकर ऊपर संज्ञान मन लेना चाहिए। साथ ही साथ एक चीज बताना चाहता हूँ भाई, दुकालू यादव जी जेन हवय, तेन दुकालू यादव जी हा पहली शुरू बचपना से ही ओला गाना गाए के बहुत शौक रहिस हे, ज्यादातर जस गीत। जस गीत में ही ओकर पहली से रुचि रहिस हे और आज वो चीज ला, बचपन के जो शौक रहिस हे तेन ला आज ओहा ग्रामीण क्षेत्र से अंतर्राष्ट्रीय क्षेत्र तक पहुंचाइस, कड़ी संघर्ष और कड़ी मेहनत से। त संगवारी हो, एमा आप मन के का कहना है, का सही में ओला पद्मश्री मिलना चाहिए? एला जरूर एक बार कमेंट करके बताहू। और साथ ही साथ भाई, दुकालू यादव जी के कौन से ऐसे गाना है जो आप मन ला बहुत पसंद है, ये चीज ला जरूर एक बार कमेंट करके बताहू, भुलाहू मत। और हमर छत्तीसगढ़ के जस गीत के सम्राट दुकालू यादव जी ला भाई मिलना चाहिए, ये हमू मन कथन। एमा आप मन के का कहना है, एला जरूर पूरा कंप्लीट अपन सोच विचार करके कमेंट करे ला झन भुलाहू। ओतका में फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़। और शासन प्रशासन से भी निवेदन है कि एखर ऊपर संज्ञान लेना चाहिए, ओला पद्मश्री से नवाजना चाहिए। ठीक है, तो चलो फिर ओतका में जय जोहार।